जय धर्मेस। छत्तीसगढ़ की धरती ती, जो कि सरना एड़पा शाखा नंबर 23 रई, अस्ती किली तीन ठो गाड़िन बरचका ना। तो नीन तेंगा साहेब, इन्ना छत्तीसगढ़ ती नीन बरचकर, एकासे लग्गा लगी और एका बारी चलरकर आचकर, और एन्ने संदेश चिआ बेद्दय झारखंड की धरती नू। एन छत्तीसगढ़ ती ई उराँव समाज ही प्रचलन नू मिंजकम किम बरचकादम। इसन बरचका ती एमा गे मुरखे दव लग्गिया, इन्ना ती ई सरना धरम नन बढ़ाबआ गे ओर्मर ही कोशिश रओ और एम हूँ पद्दा नू कओम की आलारिन तेंगोम, इदी ही बारे नू चर्चा ननोम। ते इन्नेम बआ बेद्दन किन। जय धर्म। तो जय धरम। तो सच में निमा गे एकासे लग्गिया तेंगा तो, हनु तेंगा मइय्याँ एकासे लग्गिया निमा गे? बढ़िया लग्गिया। बढ़िया लग्गिया। पहली बरचका कीड़ा का मला लग्गा लगी? कीड़ा मला लग्गा। तेंगा काम ले से। सरना एड़पा बाबा सिंगस तेंगा। हाँ, इसन बरचका ती बहुत बढ़िया लग्गिया। निमा गे एकासे लग्गा तेंगा? इन्ना तो नाम है को निमा तेंगा साहेब। एन सीताराम बड़ा छत्तीसगढ़ ती बरचका रअदम, पहली बार मुड़मा बरचका रअदम। एतई दव लग्गिया कि बअना दिकिम मला, कुल कीड़ा जतकु मुंजरा केरा धरम ही कीड़ा नू, ही अड्डा नू। हाँ, हाँ। और ने आगे हूँ एम कालर के एड़पा तरा प्रचार प्रसार ननुम और सौंसे राजी नू बिड़ओम सरना धरम ही पर। बहुत बढ़िया। निमा गे एकासे जय धर्म। नीन तेंगा? एकासे लग्गिया? ये नहीं बना, एकासे। हाँ, निमा गे एकासे लग्गिया, लग्गिया? एमा गे दव लग्गिया, और कीड़ा मन का किच्चा केरा, हाँ, हाँ। और सगरे मुड़मा तरा हूँ कुद्दकम नंगकम। हाँ, हाँ, हाँ। शक्ति खुटा मुड़मा तरा हूँ केरका आचर, हाँ ना। तो शक्ति खुटा मुड़मा ती हूँ दर्शन नंजर। बेंजा हूँ ईरका। शक्ति खुटा नू कम से कम तीन चार जोड़ा बेंजा मनालिया, अबड़ा गुट्ठिन ईरियर, और असन दव लग्गिया, और शक्ति खुटा ऐतिहासिक अड्डा नू सरना एड़पा शाखा नंबर, मला केंद्र नू बंचकी रई, तो इसन ईरिन मेना चाहोन कि छत्तीसगढ़ नू एम काल कदम 3 दिवसीय यात्रा नू अदिगे तैयारी एकासे नना लगनर, जय मिला तेंगो, तेंगे। जय धर्मे। एंग्है नामे हिके जयमिला भगत, ग्राम पकरी टोली, पोस्ट कटिमा, तहसील कुसमी, जिला बलरामपुर, छत्तीसगढ़ ता धर्मेस सरना एड़पा ता धरम अयो। एंगा गे बहुत अच्छा लग्गाली और एंग्है माध्यम ती इन्ना आलय समझारआ लगनय और बाबागर 27, 28 और 29, 3 दिन ही यात्रा ननय के और एंग्है मतलब अगुवाई नू कालर की झंडा गड़ी ननोर, ताकि और मनवा ख़द्दय और ख़ोंड़रआ नेकअन, और होरमय जितना भी एड़ो बेड़ो मंजकनय, अपन धरम नू इन्दा ताकत रई, अतरा इतरा भटकारअनय, नन धरम तरा, इन्ना धरम दिन बदलआ लगनय, तो आर मल बदलअर की इन्ना अपन धर्मन अख़ओर, अपन कर्मन अख़ओर, और होरमय ख़ोंड़रओर, एकजुट मनोर, अन्ने लेखे इन्ना सोच घोख रई एमा गे, और ईरच बअर की होरमयन जय धर्मे भी। नीन तेंगा मइय्याँ एकासे लग्गी? जय धर्मे, एंग्है नाम अश्रिता। एंग्है पंचायत कटिम्बा, पद्दा हूँ कटिम्बा की मनी। तो एंगा गे एकदम दव लग्गिया, इसन इन्ना बरचन की काला हूँ तुक्का लग्गिया एंगा गे। एकदम दव लग्गिया, एंगा गे एकदम खुश लग्गिया। और जमेरे एन्नेम बरओत, जमेर मिलरओत, और जमेर नम्है धरम नन अख़ओत, और जमेर बढ़िया ती एके जुट रओत। ईर लस बेन की जय धर्मे। हाँ, सचमुच ईर बरचर, ईरिन बहुत बहुत धन्यवाद बअदम। और आध्यात्मिक यात्रा नू उरखल कादम छत्तीसगढ़ की धरती नू, तो बहुत दस्ता वीडियो उठने एकदम देवी तरीका से अदिन एरके एकासे लग्गा लगी। अदिक बाद में आध्यात्मिक यात्रा एन 25 तारीख के भी करीब करीब 300 से 400 आलारिन वार के रामगढ़ की सरना स्थल नू बरआ लगदन। तो बहुत ही अच्छा इन्ना नम्है आलन समटा गे ख़ोंड़आ गे इन्ना प्रयास नना लगदम और ख़ोंड़आ भी लगनर, समटरा भी लगनर। अक्कुन चाला आयो नू धर्मेसिन और करम बाबासिन धन्यवाद चिअदम। तक जय सत धर्मे, जय चाला आयो, जय चाला आयो। एम इन्ना, एम इन्ना, सरना एड़पा, सरना एड़पा, केंद्र नू, केंद्र नू, बरचका, बरचका, निंग्है शक्ति, निंग्है शक्ति, निंग्है कृपा, निंग्है कृपा, धन्यवाद, धन्यवाद, बअदम, बअदम, एम, एम, इस्ते इस्ते के लिए, इस्ते के लिए, बिदाई होअर की, बिदाई होअर की, दवले से, दवले से, एड़पा, एड़पा, छत्तीसगढ़ गही, छत्तीसगढ़ गही, धरती नू, धरती नू, काला लगदम, बढ़िया से कालोम बरओम, बढ़िया से कालोम बरओम, अन्ने मा, अन्ने मा, एम ननके, एम ननके, सहाय ननके। छोटा सा, ओन्टा छोटा सा भजन पाड़ा लगदम। भजन। भजन पाड़ा। भजन पाड़ा छोटा सा ना। जय धर्मे। जय धर्मे। धर्मेस गही एड़पा, सुना गही एड़पा, धर्मेस गही एड़पा, सुना गही एड़पा, कालोन कालोन बेसे लागी, ओ रावण रावण बेसे लागी। कालोन कालोन बेसे लागी, ओ रावण रावण बेसे लागी। ना आयो कीड़ा, ना आयो योने का, ना आयो कीड़ा, ना आयो योने का, कालोन कालोन बेसे लागी, ओ रावण रावण बेसे लागी। कालोन कालोन बेसे लागी, ओ रावण रावण बेसे लागी। जय सत धर्मेस। सचमुच सरना एड़पा नू बरनर, बड़ा गे तरसनर, इन्ना कम से कम एंगा लगी कि 400 से 500 रहचर तुम्बा। इसन बरआ गे, हर महीना बरआ गे बहुत उत्सुक मन्नर और इकला 21 तारीख अंड़सो अन्ने सोच घोख नन्नर और इसन बरचका के बाद नू सुख, शांति, समृद्धि, उन्नति, तरक्की, मन की शांति, विचार की शांति, भाव और एड़पा नू हूँ दव दव मना हेलरी। से ले कर्म की सुधार, विचार की सुधार और धन दौलत की भी कमबाना ओन्ना की सुधार हुरमी चीज मनी काली। तो दगे होरमार ई वीडियो नू पत्तर के, एर के, समझर के और दवले से एमा गे आशीर्वाद चिके और धर्मेस ती नीम गोहरार के कि नम्है धर्म कर्म बचबआ गे जो प्रयास नना लगदम, एमा गे शक्ति और ऊर्जा चिअना का और निम्है तरती आशीर्वाद हूँ चिके। जय सत धर्मेस।